जै डुग्गर, जै डोगरा, जै मां डोगरी। दोस्तो, केह् हाल चाल ऐ तुं'दा सारें दा? उम्मीद ऐ तुस सारे खरे होगो, ठीक ठाक होगो। डुग्गर सीरीज यूट्यूब चैनल उप्पर तुं'दा सारें दा मलाल ऐ ते कन्नै कन्नै गै फेसबुक पेज उप्पर तुं'दा सारें दा मलाल ऐ। अज्ज इक बारी परतियै हाजर होई आं तुं'दा समक्ष सच्चियां कौड़ियां गल्लां लेइयै नेईं, अज्ज तुसेंगी अस मती गै शैल हिमाचल प्रदेश दे ऊना डिस्ट्रिक्ट ग्रां मैड़ी च तुसेंगी इक मती गै शैल जगह दस्सने दी कोशिश करगे। अज्ज दी जेह्कड़ी साढ़ी वीडियो ऐ, इतिहास तुसेंगी सनागे, दसगे नाहर सिंह दा। जिन्ने बी साढ़े डुग्गर प्रदेश दे देवी देवते न, कुल देवता न, बाबा कालीवीर, राजा मंडलीक, जिन्ने बी हैन, उं'दे सारे रक्षक जेह्ड़े अग्गें अग्गें टुरियै जंदे हे गरड़ै घोड़ै पर, ओह् हे नाहर सिंह जी, वीर नाहर सिंह जी। लोक उ'नेंगी नाहर सिंह पांडे नांऽ पर बी जानदे, वीर नाहर सिंह नांऽ पर बी जानदे। अज्ज तुसेंगी उं'दा पूरा इतिहास दस्सने दी कोशिश करगे। एह् तुस मेरे पिच्छे दिक्खा करदे ओ, चरण गंगा धौली धार दी जगह ऐ। जुड़े दे रवेओ। एह् तुस दिक्खी सकदे गेट, इत्थुआं जेह्ड़ा कम्म लग्गे दा ऐ, और एह्दे दिक्खी सकदे पूरा जेह्कड़ा प्हाड़ ऐ, नाला, एह् तुस दिक्खी सकदे। इत्थै गलांदे एह् पैह्ले पूरा जेह्कड़ा ऐ बीबान जंगल होंदा हा। इत्थै कोई बी माह्नू, कोई बी इत्थै नहा औंदा डरदा मारा। इत्थै बड़ा बड्डा लोकें गी त्राह् होंदा हा। हून अस तुसेंगी दस्सन जा करदे आं चरण गंगा धौली धार गी जाने आह्ला रस्ता। एह् जेह्ड़ा रस्ता हा, पैह्लें खु'ल्ला होंदा हा, हून एह् बंद करी ओड़े दा ऐ। ते इत्थुआं हून तुसेंगी अ'ऊं पूरा दस्सने दा प्रयास करगा चरण गंगा धौली धार। जुड़े दे रवेओ। एह् तुस दिक्खा करदे ओ सामनै, एह् जूम करने दी कोशिश करगा। एह् जेह्कड़ा अमृत बगा करदा ऐ, एह् कोई निक्का मुट्टा निं ऐ, अमृत निं ऐ, इसी तुस पानी निं समझेओ। हून तुस सोचा दे होगो, एह् पानी जेह्कड़ा ऐ, 12 म्हीने चलदा रौंह्दा। एह् पानी कि'यां आया, कुत्थुआं आया, कुं'दी शक्ति दे कन्नै एह् जेह्ड़ा पानी अज्ज बी किन्ने सौ साल, सदियां दा बगदा रौंह्दा ऐ। इत्थै न्हौने कन्नै लोकें दे दुख दलिद्दर दूर होंदे न। इत्थूं जेह्ड़ा वीर नाहर सिंह ऐ, नाहर सिंह जेह्कड़ी बी कुसै दी खाद्धी पलाई दी सुट्टी दी चीज होऐ, इत्थुआं ओह् पकड़ी लैंदा ऐ और अपनी कस्टडी बिच, अपने अंडर, अपने कोल ओह् खिच्ची लैंदा ऐ। हून एह् जेह्ड़ा पानी ऐ, एह्दा बी तुसेंगी अ'ऊं इतिहास दस्सने दा कोशिश करगा। जिस टैम मेरे सोढी पातशाह बाबा वडभाग सिंह जी इत्थुआं लंघियै जा करदे हे, उं'दे कन्नै जिन्नियां बी संगतां हियां, लोक हे, शरधालु हे, उ'नेंगी त्रेह् लग्गी गेई। उ'नें गलाया, "हे सोढी पातशाह जी, असेंगी त्रेह् लग्गी दी ऐ, असेंगी पानी पीना ऐ।" उ'नें आखेआ संगतें गी, "जाओ, तुस पानी दी खोज करी आओ।" मते मते दूरै दूरै तक्कर संगतां जेह्ड़ियां गेइयां पानी दी खोज करने बास्तै, उ'नेंगी पानी नजर नेईं आया। उ'नें आखेआ, "हे मेरे सोढी पातशाह, असेंगी पानी कुतै बी नजर नेईं आया।" उ'नें आखेआ, "ठीक ऐ।" सोढी पातशाह बाबा वडभाग सिंह जी होरें अपनी शक्ति दे कन्नै, राम नाम दी शक्ति दे कन्नै एह् जेह्ड़ा पानी ऐ, अमृत ऐ, लगातार अपनी शक्ति दे कन्नै चलाई ओड़ेआ। उ'नें आखेआ, गलाया कि जेह्कड़ा बी इत्थै औग, त्रेहाए दा नेईं जाग। मेरियां संगतां, मेरे भगत, मेरे शरधालु अज्ज त्रेहाए दे न। कोई बी औग शरधालु जां संगत जां फिर कोई संत महात्मा औङन, ओह् उ'नेंगी त्रेह् लग्गोग ते पानी पीङन। एह् जेह्कड़ा अमृत ऐ, एह् अज्ज बी उ'ऐ नेहा बगदा रौंह्दा। इस अमृत गी पीने कन्नै मते सारे दुख दलिद्दर दूर होंदे न। एह् तुस दिक्खी सकदे, एह् उप्पर दा अ'ऊं तुसेंगी नज़ारा दस्सा करदा आं। एह् तुस दिक्खी सकदे, एह् पैह्ले गलांदे इत्थै बड़ा जाड़ जंगल होंदा हा, नाहर सिंह जेह्कड़ा ऐ कल्ला रौंह्दा हा। फ्ही इत्थै जेल्लै लोक, शरधालु, भगत, सेवा संगत जेल्लै औन लगी, उं'दियां मनोकामना, उं'दे दुख दलिद्दर जेल्लै दूर होन लगे, फ्ही लोकें ने औना शुरू कीता। फ्ही अपनियां जेह्कड़ियां मुरादां हियां पूरियां होइयां जेल्लै उं'दियां, फ्ही उ'नें अपनी शरधा दे कन्नै इत्थै जो बी ऐ पूरी मैनेजमेंट ऐ, एडमिनिस्ट्रेशन ऐ, उ'नें पूरा देखभाल कीता, जेह्दी बजह कन्नै अज्ज एह् जेह्ड़ा पूरा तुस दिक्खा करदे ओ बिल्डिंगां न, एह् खड्ड नाला इक किस्म दा, एह् बीबान जंगल ऐ। इत्थै पैह्लें कल्ला माह्नू कोई टुरियै नहा आई सकदा। एह् तुस दिक्खी सकदे, एह् तुस दिक्खी सकदे, सामनै में जूम करने दी कोशश करा ना। एह् जेह्ड़ा पानी ऐ, अमृत ऐ, एह् 12 म्हीने इ'यै नेहा चलदा रौंह्दा ऐ, बगदा रौंह्दा ऐ। इत्थुआं लोक औंदे, अमृत पींदे। जेह्कड़ा बी कुसै ने किश कीते दा होऐ, खलाए दा, पलाए दा, दुखी आत्म औंदे न इत्थै ते खुश होइयै जंदे न, रोंदे रोंदे औंदे न, खुश होइयै जंदे न। ओह्दा कारण एह् ऐ मित्रो, इत्थुआं दा जेह्कड़ा पानी ऐ, अमृत ऐ, एह् मता गै ज्यादा शक्तिशाली ऐ। एह् पीने कन्नै जो बी कुसै ने सुट्टे दा होऐ, खलाए दा होऐ, पलाए दा होऐ, इत्थुआं एह् दूर होई जंदा। दोस्तो ते मित्रो, सज्जनो, एह् इतिहास तुसेंगी में दस्सी ओड़ेआ नाहर सिंह दा ते कन्नै धौली धार दा, कि नाहर सिंह धौली धार कि'यां आया हा। ओह्दे बाद एह् अमृत कि'यां आया हा, एह् बी में तुसेंगी दस्सी ओड़ेआ ऐ। मते सारे घट्ट लोकें गी पता ऐ कि नाहर सिंह दे नांऽ मते सारे लोकें सुने दा ऐ डुग्गर प्रदेश दे कुल देवतें कन्नै, मगर उ'नेंगी देवी देवतें दा रूप कि'यां थ्होआ हा, कु'न्नै दोआया हा, ओह् इत्थुआं इ'नेंगी देवतें दा रूप थ्होआ हा। हून अस तुसेंगी दस्सन गे कि कु'न्नै दोआया हा। ते जुड़े दे र'वेओ भाग दूए कन्नै जां पैह्ले कन्नै जुड़े दे र'वेओ। अस तुसेंगी पूरा इत्थुआं दस्सने दा प्रयास करगे। एह् तुस दिक्खी सकदे, चरण गंगा धौली धार, एह् नाहर सिंह दा स्थान बने दा ऐ। इत्थै साक्षात मते सारे लोकें गी दर्शन बी होंदे न नाहर सिंह दे, वीर नाहर सिंह दे। एह् तुस दिक्खी सकदे। एह् दिक्खी सकदे तुस, इत्थुआं अंदर जाने दा रस्ता। एह् ओह् जगह ऐ जेह्कड़ी बड़ी गै शैल ते बड़ी गै पवित्तर जगह ऐ, चरण गंगा धौली धार। एह् धौली धार दा स्थान ऐ। हून अस दोस्तो मत्था टेकने गी जा करदे आं। नाहर सिंह दी, वीर नाहर सिंह जी हुंदी जगह ऐ। एह् ओह् स्थान ऐ जित्थै हर माह्नुए दी, जेह्कड़ा माह्नू सच्चे दिलै कन्नै, शरधा कन्नै मत्था टेकदा ऐ, ओह्दी हर दिलै दी जेह्ड़ी मनोकामना ऐ, ओह् इस जगह बिच पूरी होंदी ऐ। तुस दिखदे र'वेओ, अस तुसेंगी पूरा इत्थुआं दस्सने दा प्रयास करगे। जित्थै तक्कर असेंगी परमिशन थ्होग मित्रो, उत्थै तक्कर अस तुसेंगी जरूर दसगे। एह् ओह् जगह ऐ दोस्तो, एह् दिक्खी सकदे कुत्थुआं आह्ली, एह् दिक्खी सकदे तुस चरण गंगा धौली धार। हून अस जा करदे आं मत्था टेकने गी, सच्ची शरधा आस्था कन्नै। एह् निशान साह्ब, एह् वीर नाहर सिंह जी हुंदा निशान साह्ब ऐ। इत्थै हर मनै दिलै दी मनोकामना जेह्ड़ी पूरी होंदी ऐ। हून असें इत्थै मत्था टेकी लेआ, हून अस जा करदे आं अंदर। एह् जेह्कड़ी मेन जगह ऐ इत्थुआं दी, वीर नाहर सिंह जी हुंदी धौली धार। एह् दिक्खो जी, एह् वीर नाहर सिंह जी दा स्थान ऐ। इत्थै कन्नै नारियल बी चढ़दे न ते कन्नै कन्नै गै इत्थै जो बी होंदा, इत्थै नारियल दा पूरा होंदा कारोबार। एह् तुस दिक्खी सकदे सामनै निशान साह्ब। ओह् जगह ऐ दोस्तो, जित्थै लड्डुएं दा भोग वीर नाहर सिंह गी लगदा ऐ। एह् तुस दिक्खी सकदे। इत्थै काफी सारे लोक, शरधालु, संगतां आई दियां न। एह् तुसेंगी असें नाहर सिंह दा जेह्कड़ा ऐ इतिहास दस्सी ओड़ेआ ऐ। अगर तुसेंगी शैल लग्गोग, शेयर जरूर करेओ। डुग्गर series Facebook page, YouTube channel गी सब्सक्राइब करना नेईं भुल्लेओ।